नमस्कार, प्रणाम। आप सभी का स्वागत बा आपके YouTube चैनल स्माइल विद राहुल। इंसान के मन की बात के वो कविता के रूप में दिहले का प्रयास कइले बानी। आशा बा आप लोग के पसंद आई। कार्तिक के वो महीना रहे, कार्तिक के वो महीना रहे, खेत जोतनी के बड़ा चिंता रहे। कार्तिक के वो महीना रहे, खेत जोतनी के बड़ा चिंता रहे। खाद बिया समय पे मिल जाए, खाद बिया समय पे मिल जाए, फिर खेत बोअनी का चिंता रहे, फिर खेत बोअनी का चिंता रहे। खाद छीट के पानी पटा के, खाद छीट के पानी पटा के खेते साझे सुबेरे जाइन जा। खाद छीट के पानी पटा के खेते साझे सुबेरे जाइन जा। अब की गेहूं खूब चौकस होई, अब की गेहूं खूब चौकस होई। मन में आस धराइले, मन में आस धराइला। जोन्हरी बनरी खेत में न जामे, जोन्हरी बनरी जे किसान भाई हो के भी जानत होए कि खेत में वो खर पतवार होला, कि जोन्हरी बनरी खेत में न जामे ओकर खूब ख्याल करी। जोन्हरी बनरी खेत में न जामे एकर खूब ख्याल करी। आ कीट मरवा देवाई लाके घूम घूम छिड़काव करी, घूम घूम छिड़काव करी। जाना मजूरहा पहले से कह के, जाना मजूरहा पहले से कह के सुतरी बोरा खोजवाइला। जाना मजूरा पहले से कह के सुतरी बोरा खोजवाइला। आ समय से अंजा घरे चली आवे, समय से अंजा घरे चली आवे। कंपाइन के फोन घुमाइला, कंपाइन के फोन घुमाइला। मेहनत सगरो सफल भइल बा, खेत खूब लहलहाइल बा। मेहनत सगरो सफल भइल बा, खेत खूब लहलहाइल बा। इतना कुंटल से कम का होई, और इतना कुंटल से कम का होई। खूब गरीब जोड़ाइल बा, खूब गरीब जोड़ाइल बा। जोड़त घटावत समझत बुझत, जोड़त घटावत समझत बुझत अखिया पल में लाग गईल। जोड़त घटावत समझत बुझत अखिया पल में लाग गईल। बिजली कड़कल जियरा धड़कल, बिजली कड़कल जियरा धड़कल। ई सब का अनर्थ भइल, ई सब का अनर्थ भइल। बिन मौसम बरसात भइल, बिन मौसम बरसात भइल। आनी पानी साथ भइल, आनी पानी साथ भइल। ई का तू कह दिहला ये दैया, ई का तू कह दिहला ये दैया। करजो हमरो फाट गई, करजो हमरे फाट गई। कितना कितना असरा रहे, अरे कितना कितना असरा रहे अपने खेत खलिहान से। कितना कितना असरा रहे अपने खेत खलिहान से। हम माटी में सगरो मिला दिहला तू बिन मौसम बरसात से, बिन मौसम बरसात से। वीडियो को यहाँ तक देखने के लिए, चैनल को ऐसे ही सपोर्ट करने के लिए आप सभी का दिल से बहुत बहुत धन्यवाद। जय जवान, जय किसान।